बुधवार के बिहनिया बिलासपुर के सीमा क्षेत्र के ग्राम गुड़ी के एक कपड़ा दुकान म घर के बाहिर लगे मीटर ले शॉर्ट सर्किट हो जाए के कारण आग लग गईस। करीब 10 लाख रुपया के सामान जल के ओमा राख हो गईस। आगी बुझाए के बाद पहुंचे दमकल कर्मी मन द्वारा दुकान संचालक लंग खर्चा पानी के नाम म पैसा मांगे के भी खबर आए हे। भारी मशक्कत के बाद आगी म काबू पाए गईस। मिले जानकारी के अनुसार सीपत ले 3 किलोमीटर के दूरी म स्थित ग्राम गुड़ी निवासी रामस जीवन गुप्ता रोज के तरह बुधवार के बिहनिया गांव के प्रभात फेरी म शामिल होके नहाए के बाद 5:45 म घर पहुंचिस, त देखिस कि ओखर पूरा घर आग के लपेटा ले धू-धू करके जलत रहिस हे। घटना के सूचना पूरा गांव म आगी के तरह फैल गे अउ देखत-देखत ही घटनास्थल म ग्रामीण मन के भीड़ जमा हो लगिस। ग्रामीण मन के सूचना म तत्काल नगर निगम बिलासपुर अउ एनटीपीसी ले दू दमकल मौका म पहुंचिस अउ घंटों मशक्कत करे के बाद आगी म काबू पाए गइस। आगी लगे ले कपड़ा, बर्तन, कीमती लकड़ी सहित घर के सब्बो सामान जल के नष्ट हो गे। विगत कई बछर ले दुकान संचालक रामस जीवन गुप्ता गुड़ी बस्ती के घर म अकेल्ला रहत रहिस हे। आगी लगे के बाद ओखर पूरा आशियाना उजड़ गे। एक बड़का आहत कर देहे वाला घटना रहिस हे। रामस जीवन गुप्ता ले मिले जानकारी के अनुसार आगी म काबू पाए के बाद दमकल कर्मी मन द्वारा दुकान संचालक लंग क्लेम करबे त पैसा मिलही के बात कहत हुए खर्चा पानी के नाम म पैसा के मांग करे गइस। संचालक रामस जीवन ह ओमन ल कोनो तरह व्यवस्था करके 100 रुपया देत रहिस, त ओमन पैसा कम होए के नाम म नइ लिहिस। अउ एक ओर उक्त घटना ले सारा सामान जल के खाक हो गे, ऊपर ले दमकल कर्मी मन के द्वारा पैसा मांग करना ए नवा मामला आ हे, जो कि बेहद शर्मनाक हे। फिर 2 घंटा बाद एनटीपीसी के दमकल यहाँ पहुँचिस। ओमा एक बड़का खबर निकल के सामने आए हे कि जो प्रार्थी हे, जेकर यहाँ आगी लगे हे, वो ह बतात हे कि फायर ब्रिगेड वाला मन इखर लंग पैसा के मांग करिन। अब ये जो शासन म, ये सत्ता म फायर ब्रिगेड वाला मन पैसा के मांग करत हे, ये बात ह बड़ा ताजुब वाला बात होथे कि एक तो ओकर घर म 10-15 लाख रुपए के सामान जले हे, ऊपर से फायर ब्रिगेड वाला ह जो आगी लगे हे, ओला क्लेम होही अउ के नाम म हमू मन ला कुछ सहयोग कर देवा, हमन के खर्चा पानी दे देवा कहिके कुछ पैसा के मांग करे हे। ए बड़का खबर ए सीपत क्षेत्र के गुड़ी से सामने निकल के आथे। आवा हमन ओकर लंग बात करबो, आखिर का मामला हे, कैसे आगी लगिस अउ कोन ह इकर लंग पैसा के मांग करे हे। हाँ। आप मन के का नाम हे? मैं राम सुजन गुप्ता, पिता श्री स्वर्गीय दिनेश चंद गुप्ता। मोर यहाँ, मैं ह कैसे आगी लगिस बतावा? वो आगी ह सामने म। कहाँ गए रहा? कहाँ गए रहा? मैं गए प्रभात फेरी म, ओकर बाद नहाए गए, ओकर बाद 6 बजे बर 10 मिनट कम रहिसे, तो आए, तो यहाँ ले धुआं निकलत देखे, तो बगल म मदन हमर भाई हे बिजली वाला, तेला आवाज दिहे, जब तक आग लग गई रहिसे, ए लंग कपड़ा मोर ऊनी आइटम वगैरह पूरा दुकानदारी रही। करीब वो 10 लाख के आसपास का मोर कपड़ा ह रहिसे, अउ मकान जउन हे अलग। तो का जाहिर करत हा अपन जो आगी लगे हे, का हो सकत हे? ये हर, मैं हर वो मीटर लगाई आई कहे मैं ओ पार लगा दे, तो और इसने लगा के ठोक के चल दी। ओही लंग ले लुक ह गिरिस। शॉर्ट सर्किट वगैरह? हाँ, ओही लंग ले लुक ह गिरिस हे, अउ ओकरे द्वारा आगी लगे हे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।